आई भैया, हम रहो लोगन के बीच में एगो गाना प्रस्तुत करे जा रहल बानी जौन की माई के प्यार बा। ये गाना में एगो माँ अपना बेटा के कैसे पाल पोस के बड़ा करेली और कितना प्यार दुलार देली। आई भैया तो सुनल जावे गीत के माध्यम से। पोसलू पललू दूध पियावलू कई दिहलू तैया, कितना कष्ट उठावेली उ माई। पोसलू पललू दूध पियावलू कई दिहलू तैया, दुनिया में सबसे अलगा होला माई तोहर प्यार। दुनिया में सबसे अलगा होला माई तोहर प्यार। माई के प्यार भैया ऐसन होला कि जब बच्चा जन्म लेला तो ओकरा के माई खूब प्यार दुलार से खियावेली, पालेली, पोसेली, बड़ा करेली। जिंदगी भर करब कमाई तबो न चुकाई, माई के ममता अलगे होला सुना हमर भाई। जब लड़का बड़ा होला तो वो अपना दोस्त से कहेला कि माई के ममता हमनी के कैसन बा, ई कर्जा कैसे चुकावल जाए। 9 महीना कोख में रखली दुख दर्द के सही, अपने बबुआ कष्ट दी त माई के से कही। देखी भैया, बड़ी विचित्र कहानी बा। माई ऊ होली जवन की 9 महीना अपना गर्भ में एक मांस के मोटरी के सींचतारी आ तब उ बालक स्वरूप बच्चा पैदा करतारी और वो बच्चा से गलती हो जाई तब माई केकरा से कहिए ए भैया। हमके खिया के अपने न खैली हो गईली बेमार, हमके खिया के अपने न खैली हो गईली बेमार। दुनिया में सबसे अलगा होला माई के प्यार, दुनिया में सबसे अलगा होला माई के प्यार। ए माई के ममता कोनो तराजू में ना तौलाई, माई ऊ चीज होली। माता पिता के सेवा करब इहे कईनी पढ़ाई, तब काहे बदल जला लोग आवे जब लुगाई। बचपन में इहे सिखावल जाला कि माँ बाप के सेवा करे के चाही, लेकिन जब उहे शादी हो जाला आ घर में मेहर आ जाली तो उहे माई पराई हो जाली। जबले न खात रहनी खाना खास न हमर माई, आवत में हरिया चाल देखौलस भैली ऊपर आई। भैया एगो उस समय रहे जब हम अपना दोस्तन के साथ में खेले कूदे निकल जाई आ जबले घरे ना आई तबले माई इंतजार करत रहली खाना खाए के। एगो आजकल के समय बा, शादी भइला के बाद घरे आई तब मेहर पहले ही खा के बिस्तर पर सुतल रहता। देखी भैया, इहे माई और मेहर में कितना अंतर हो गई बा ए समय। कहले सालू सुनल विकास हवा हमर यार। भैया यही गाना के माध्यम से राइटर विकास जी गाना के लिखले बानी, हम सालू गा के सुना रहल बानी। कहले सालू सुनल विकास हवा हमर यार, दुनिया में सबसे अलगा होला माई के प्यार। दुनिया में सबसे अलगा होला माई के प्यार।